सेवादास महाराज जगदंबा याडीन विचार मांडे समाजेन, काई जास्त विचार मांडेर छेनी। वा, वा। कारण थोडके माई उरकायेर छ। हा, वा। कारण केर छ, ओ भगतीरो रखवाली सेवालाल, कृपा तारे न मेरी राम। बोल, बोल। ओ भगतीरो रखवाली सेवालाल, कृपा तारे न मेरी राम। भाव भक्तीरो रखवाली सेवालाल। हा, कृपा तार नामेरी। कृपा बापूर नामेर छ रे। वा। जो वाजा गाजा छ तयार किदे जो कोण? ऊ बापूरो छ, बापूरो। बापूरो। भाव भगतीरो रखवाली सेवालाल। तारे न मेरी रे। भाव भगतीरो रखवाली सेवालाल, कृपा तारे न मेरी रे। बोल, बोल। साधू संगेरी भेटो तवेन। हा। ए आनंद मदन बितायो। सेवालाल, कृपा तारे न मेरी रे। भगतीरो रखवाली सेवालाल, कृपा तारे न मेरी रे। काको, करन केर छ। वा। बलार श्यामा बापूरो मुकाम। हावनी। साधू संतेरी भेट वे, ओ तवेन। वा, वा, वा। दन बितान चाले छ। हावनी। आणि ओ टाइमेन पिंडारार सेवादास महाराज। वा, वा। पिंडारा लोक ओत लुटेन आयेवाळ छ। हावनी। करतानी भजन सादर वेरोच तमार मुनांग। वा, वा। करन को, ओ भगतीरो रखवाली सेवालाल। कृपा तारे न मेरी रे। भगतीरो रखवाली सेवालाल, कृपा तारे न मेरी रे। ए, धर्मी बाबा। बालाजीरो भगत। ए बोल, बोल। रामचंद्र साधा तेरो चरण साथ। तिन्ही साधीरो मेळो जमायो। कृपा तारे न मेरी रे। भगतीरो रखवाली सेवालाल, कृपा तारे न मेरी रे। बलार श्याम बापू चलो गो। चलो गो। आणि ओत रेई लागो। हावनी। जना तिन्ही साधुरो असो ठहराव व्यो। वा, वा। जना जगदंबा याडी प्रगट वेगी। वेगी, बापू वेगी। कलागो आचे छावणी तोड लिजाणू लागच। हावनी। कारण सेवादास महाराज अंगाडी बालाजी साथ। हा। आणि रामचंद्र साथ। वा। आणि तिन्ही महाराजेर भेट वेगी ओत। वेगी, वेगी। आणि ओ छावणी पर तारेच दन बितारेच। करतानी याडी प्रगट वेगी, तमेन बापू आती जागा छोडन जाणो छ कलागो। वा, वा, वा। एक दन आपणी जागा छोडन जाणो छ, करन को भाव भगतीरो राख। कृपा तारे न मेरी रे। भाव भगतीरो राख। कृपा तारे न मेरी रे। ए, पिंडारा लोक तारे लुटेन। बोल, बोल। एकदम छावणी केरी गयोन। जगा छोड करन केरे। अरे बाबा लाला, कृपा तारे न मेरी रे। अरे बाबा लाला, कृपा तारे न मेरी रे। बापूर संतती छ कलागो। वा, वा। गौ धन थोडो धन छ। हावनी। बापूर छावणी तमार लुटेवाळ छ। हा। आणि रातोरात तमा पाणी झडी थो वर्षा वेरो छ। वा। आणि लोक घबराय लाग। वा, वा, तो आवाज देने की तमेन आते जाणो छ। दन ओत बितेरे छ। हावनी। करन को भाव भगतीरो राख। अरे बाबा लाला, कृपा तारे न मेरी रे। भाव भगतीरो राख। अरे बाबा लाला, कृपा तारे न मेरी रे। ए धर्मी बाबा केरो होता लोकुन। रामचंद्र साधा पिंडारा तोपन। हा। बापू लगणी लिदो हाते। सेवा लाला, कृपा तारे न मेरी रे। भक्तीरो रखवाली सेवा लाला, कृपा तारे न मेरी रे। तिन्ही साधु वेतानी तीन काम लेलदे भिया। वा, वा। ठळक बातमी केरो छु, आता टाइम छेनी तमार मुना, जास्त भजन बोले। तोळा, तोळा नन तो टाइम रे। तोळा गेल्या काई केरो छु आता रे? कोनी, दिमानाचे टाइम रे नी मुको ज्यादा, हनु केरो छु। हनु क्यों काई? हा, तोळा गेल्या बात काढेल कोनी, दोन टाइम केरो छु। No money is high. बस, बस, बस। तमे दोन टाइम आधा आधा घंटा फक्त बोलतो रह तू। तून तोळा रे। अगु माई का गोष्ट करू छु। उरसार केर छ, लदणी सारू छ, रामदास साथ बापा पिंडारा थोपरो छ, तलवारी आरी छ, लुटेन बापू लदणी लेजारे छ रे लुटन। हाव। उरसार जगदंबा याडी प्रसन्न वेगी छ। वेगी, वेगी, वेगी। आणि जागा छोडो करन केरी छ। हाव नी। बापू झंडी लेताणी उभो छ। से लोक लदणी लगावच। हा, वा, वा, वा। करन, ए, हाव। काई केरो छू? भाव भगती रो राख। सेवालाल गुरुबाजारे नामेरी। भाव भगती रो राख। सेवालाल गुरुबाजारे नामेरी। ए भरी गंगा रे होतर भरने, बायार झेंडी रे हाते मा लेने। ई बोती भेगा केरो। अरे सेवालाल गुरुबाजारे नामेरी। भाव भगती रो राख। सेवालाल गुरुबाजारे नामेरी। सो सेवालाल महाराज असे विचार किदे आणि 10 मिनिटं काई 5 मिनिटे मार भजन बंदच भिया। नववीर लेगो र सोबते माहे बसियाती लढाई लेन रे। नववीर लेजो सोबते माहे। बसियाती लढाई लेन रे। मारो भजन बंद वेगो, बोलो सेवालाल महाराज की जय।